आए एगो गीत पर ध्यान दे। बड़ा सुंदर खेसारी जी के एगो गीत रहे। लोग खेसरिया कहेला, लेकिन हम केहू के आदर सहित कहिले। कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, उसमें भी कुछ खास बात है, तभी ना वहां तक पहुंचा है जी। एगो गीत गौले रहल कि जेकरा मना बिगड़ी है ओके लोग का खेसारी जी तने एकर धुन चेंज कर देले बड़े। एकरा के भोजपुरी सम्राट भरत शर्मा जी बहुत पहले गौले रहे। बिगाड़ी जी, लेकिन यह गीत के हमार गुरुदेव काट दहने शर्मा जी एक गीत कहा था कि राम ना बिगड़ी है ओकर केहू का बिगाड़ी जी, एकर माने कि राम बिगाड़े ले। तो एगो उदाहरण बतावा जे राम के कर बिगड़ ले बड़े। हम जिसे मारते हैं उसे जाते हैं या काटते हैं, और वो जिसे मारते हैं उसे भी तारते हैं, तो फिर बिगाड़ते कहाँ हैं? क्या कर बिगड़ ले? रावण के बिगड़ ले बड़े, बाली के बिगड़ ले बड़े। ये गीत ऐसे होके के चाहे कि राम ना बने हैं ओकर केहू का बनाई, बिगाड़ते नहीं सिर्फ बनाते हैं। ग्वारी हमनी का समाज में गीत गलती बातीवारी जी हिट बा। कभी गायक अपना जने माई के ममता के बड़ाई कैले बड़े, लेकिन देखिए में कितना शिकायत छुपल बा। कि तहरा दूधवा कलिक ना कि तहरा दूधवा कलिक ना दियाई ममता में सागर ना समाइए मां। इसमें वीक पॉइंट कमी कहाँ है जानता नहीं? एबे तो माई के बराई तारा ममता में नहीं, तारा ममता में सागर ना समाइए माई। एबे माई के ममता के शिकायत हो गई बा। मान ले कि लोटा में बाल्टी के पानी आटी, पर माने जे हमरा माई के ममता सागर से छोट बा, ओ में सागर ना समाई। गीत ऐसे होके के चाहे कि तहरा दूधवा के नीक ना दियाई माई, तहरा ममता में सागर समाई। हमार गुरुदेव कहता नहीं है कि पहले जो फिट था वो हिट था, आज जो अनफिट है वही हिट है। जो हिट बा उचित बा। प्रेम से हार जाले सबके हरावे। अगर किसी को पराजित करना चाहते हैं तो पहले प्रेम करना सीखिए। बड़ियारी करना लोग कह रहे जी। मान ली के हुए जो कमजोर लौकता, एक फाइट मार के होने चल दहनी तले अगवे एगो धम धूसर भेटा जाए, आ ओकरा देह में ठेकबा तल कहे सॉरी काहे हो जन फाइट चले काहे देखत रहे त गिर जाए त देहिए दबा जाए। इसलिए अगर किसी को पराजित करना चाहते हैं तो पहले प्रेम करना सीखिए। प्रेम से परमेश्वर भी पराजित हो जाते हैं। तब प्रेम से हार
जे दूसरा के हंसावता का ओकरा रोई ना आवेला वो रोवेला लेकिन वो कहाँ रोवेला जहाँ केहू ना देखे तब बनवा में बैठी सबके हंसावेला मेवा मलाई छोरी छोड़ी विदुर के साग खैले मेवा मलाई छोड़ी विदुर के साग खैले मेवा कहाँ रहे दुर्योधन की यहाँ वो जा अहंकार रहे ठोकर मार दहले मेवा मलाई छोड़ी विदुर के साग खैले झूठे बैरिया खा ले सबके खियावे विदुर के यहाँ साग रोटी खा के बड़ियों में मिठाई पावत रहले ओकरा पहले विदुरानी गइले त जलपान करावत हली जानतनी आ तना ना उनका प्रेम में बिहुअल हो गइली केरा छोड़ छील के आ छिलकवा कन्हैया के धरावे लगली गुदवा फेंके लगली कन्हैया कहले जे त हदे हमर स्वागत भई लेकिन ओमे प्रेम रहे कन्हैया छिलकवे खाए लगले गुदा होने अलाव लागल बा तले विदुर जी कहीं से आवत रहे देखले कि दादा कहले विदुरानी ई का करत करे चुप रही हम अपना कन्हैया के जलपान करावतनी कहले कि अरे उल्टा होता कहले जी का त देखत रही जे छिलका एको गो नहीं खे गुदा के अलाव लागल बा कहली आई हो राम का बड़ा ओकरा बाद केरा छिल के गुदा धरावत तरी हाथ में छिलका बिग दे तरी कन्हैया केरा के गुदा खात रहे कहत रहे कि जे जितना मिठाई हो छिलका में रहल हा उतना मिठाई है गुदा में नहीं थे काहे ऐसे कि गुदा में ज्ञान आ गई और छिलका में प्रेम रहल भक्ति रहल तमेवा मलाई छोरी विदुर के साग खैले मेवा मलाई छोरी विदुर के साग खैले त झूठे बैरिया खाले त झूठे बैरिया हम पढ़ते हैं किस लिए इसलिए हम पढ़ते हैं जानने के लिए जानते हैं मानने के लिए और मानते हैं सिर्फ और सिर्फ करने के लिए अगर करते नहीं हैं तो आपका जानना मानना पढ़ना सब बेकार हो गया जानते हैं कि है प्रेम जगत में सार बाइबिल में लिखल बा कि लव इज गॉड उर्दू में भी लिखल बा कि मोहब्बत ही इबादत हर जगह प्रेम के ही प्रधानता बा लेकिन तब प्रेम करे से हमने कतराता नहीं प्रेम वे जगत में सार ई जानत बा संसार प्रेम वे जगत में सार ई जानत बा संसार तो जानते बारो तो मनबो करो कौन काम बा फाहिज आ झूठो के कहला के त संतोष मन में राखो त संतोष मन में राखो कुछ संतोष मन में राखो कुछ न जाए वाला संतोष मने होई संतोष ना मने सबूर करो सबूर धन संतोष से बेटा काजी